ए महाराज गलत ना सोचू, हमर कहे के मतलब बा कि हमर लड़का घरे बरलही बा आ लड़का के बाप रउआ सामने बैठल बरलही बाटे। अच्छा सब ठीक बा, कहे कर रख तनी बउआ जी के बोला देती नु तो हमनी के देख लेती आ बातों आगे बढ़ जाई। लड़का कोनो भागल थोड़े जाइता, रउआ लोग नाश्ता करू ना, हम लड़का के बोला देता नी। बउआ सुनील, लागता ना सुन रखा, अभी होई तनी बुला के। नया सिस्टम लगले बने सुनील से, हमरा समझ होता ना आवले। बउआ सुनील, भैया हो तो बुढ़वा लागत हो पागल हो का दू। सही कहत हो भैया। बा के बुढ़बक स बुढ़वा से थोड़े बियाह करे के बा, एकर लड़का से नु करे के बा बियाह। इकलौता बा, घर दुआर देखते बारे कैसन बा, जैसे बुझाता वैसे करो। आ बउआ प्रणाम करो सबके होके। बैठी तो बुआ जी तेरो नाम कथी बा? सुनील पटेल। अच्छा गांव के नाम कथी बा? बैनाथपुर करनौल। आ जिला? जिला मुजफ्फरपुर। राज कौन बा रहुआ? राज्य बिहार। देश कौन बा? भारत देश में रहिले। अच्छा बुआ जी काम रुआ कथी करी ले? प्रॉपर्टी डीलर बनी। अच्छा दलाल बनी। गांव के गंवार लोग ओकरा के दलाल कहेला, बाकी पढ़ल लिखल लोग ओकरा के प्रॉपर्टी डीलर कहेला। छोड़ी ई सब नादान बना समझले। अच्छा बुआ जी कहाँ ले पढ़ल बनी रुआ? बीए ले। अच्छा बीए कॉ लेनी तो सरकारी नौकरी काहे ना कॉ लेनी कि या लाली दलाली के फेर में पड़ल बनी। देखी सब केहू के अपन अपन भाग या किस्मत होखेला, जेकरा जवन विधि से 2 रुपया कमाए के लिखल बा उ विधि से कमाला अपन। बउआ जी रुआ बात एकदम जायज कहनी है। खैर छोड़ू, घर हमरा पसंद बा, रउआ हमरा पसंद बनी, तो अखिलाल जी रुआ हमरा के ई बताऊ कि रुआ कितना दहेज ले हम? घर दुआर पसंदे बा, हमर एक लौता लइका रउआ पसंदे बा। तंदान दहेज के का पूछले बानी, ज्यादा ना पौंद। बाबूजी तनी पुरानका ख्यालात के बारन ई जवन कहतन ओकरा खातिर हम माफी मांगतानी। हमरा दान दहेज 1 रुपया ना चाहिए, हम फ्री में बियाह करे ला तैयार बनी, बशर्ते लड़की सुंदर होके के चाहिए आ हमर परिवार के लेके चले वाला चाहिए। वाह का विचार बा रुआ लोगन के। जब लड़की पर बात आइए गेल बा तो सबसे पहले रुआ लोगन लड़कीए के फोटो देखी, ओकरा बादे कोनो बात होई। हैली लड़की हमरा पसंद बारी फोटो से, बाकी बाबूजी बतिया लिया। कहता नहीं कि रउआ लड़की हमरा लड़का के पसंद आइए गेल बा, तो विशेष हम कथी बोली, छेका के तैयारी कर जाओ। बस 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 रुआ आज्ञा दियाओ, आ हमरा घरे आ जाओ, लड़कियों को देख ले हम, आ वहाँ छेका छुकी भी हो जाए। ठीक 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 बा ठीक बा। अच्छा खुश रह खुश रह। बउआ लिया लिए रखी ना रखी, आशीर्वाद न हो कल सब। चल तू कैसन चपाट लिया बारे रे, कैसन घर दुआर बना के कौन फ्री में शादी करले रे बुढ़वा लइका। एगो अपन मन से कुछ देतो रहला तू साफा लेवे से मना कर देले हवे। तू हो न बाबूजी अलबत बात करल, माने अब कथी के तोरा कमी हवा कि दान दहेज लेबा, घर में एसी कूलर पंखा फ्रिज सब चीज भरले हवा, आ ई नहीं देखत कि लड़की कितना खूबसूरत मिलता। अच्छा ठीक बा, बात हटा या खोनी खाना पैसा नहीं। ठीक है जा। रुकी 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 रुकी, कहाँ गे रहनी है? ए अछलाल पटेल जी के यहाँ गिरनी लड़का देखे। अच्छा शादी सेट हो गेल? हाँ सेटे हो गेल बा। ओहो राम राम राम, जब शादी सेट हो गेल तो का बात करल जाओ। ए महाराज रुआ मुंह घुमा के कहा भागई नहीं है? लड़का में कोनो दिक्कत बता बताऊ हमरा के, अभी शादी नु सेट भेल बा, बियाह तोरे भेल बा। ना ना लड़का में कोनो दिक्कत नहीं है, प्राइवेट नौकरी वाला पैसा कमाला, लेकिन सरकारी नौकरी वाला के बातें कुछ और होखेला। ए महाराज रुआ तो जाइजे कहता नहीं, लेकिन आजकल के समय में सरकारी नौकरी वाला मिलत कहाँ बा? ए महाराज सरकारी नौकरी वाला मिलत इतना आसान बा, लेकिन हम रउआ के खोज के दे हम, लेकिन चुस्ता बात खियान तब। जाऊ महाराज रुआ कौन बड़का बात कह देनी। बस तो जहाँ खड़ा वाली सरकारी नौकरी वाला के दूरा बा, चली रउआ भीतर। चली चली गिरगिट जा कुटुम लेके आनिया वहा, इनकरा सरकारी नौकरी वाला लड़का चाहिए। अच्छा ठीक है बा, एक और कुटुम आवही वाला रहलक, ओकरे व्यवस्था बा,
ई लोग आ गेल तो बहुते अच्छा। बैठू बैठू। प्रणाम। हाँ बैठी। बाप रे बाप, साला बुलेट जितना चौड़े में मजा आवेला उससे ज्यादा पंचर भेला पर ठेले में कार फाटल रे दादा। आय अरे साला ई तो कुटुंबा सब के मोटरसाइकिल लगता। गिरगिट कचवा के दूरा पे के निका करता। कहनी है कि हमर लड़का सरकारी नौकरी करेला तो डिमांड कुछ ज्यादा ही होई। कोनो दिक्कत नहीं के रउआ जे काम से दियाई। हाँ तो लड़का के चाहिए 4 चक्का आ हमरा चाहिए 2 चक्का आ नगद चाहिए 5 लाख रुपया। अगर क्षमता होके तो नाश्ता करू आ ना तो आगे बढ़। रउआ अपना जगह पर एकदम सही बानी, लेकिन एक बात बताऊ, लड़का कोना विभाग में बा? लड़का शिक्षा विभाग में बा। अच्छा, शिक्षा विभाग में बा तो कोना पद पर बा? बहुत अच्छा पद पर बा। ए महाराज, तो पद के नाम कथी बा, कोना पद पर बा? प्यून के पद पर बा। अच्छा चपरासी बाटे जो सरकारी स्कूल में झाड़ू पोछा लगावले मास्टर साहब के पानी पियावले। ए तो पूछो बा सरकारी नौकरी न बा। हम जाना तानी रउआ लोगन टाइल्स मार्बल आ एसी देख के आयल बानी तो हई घरवा तंका खराब लागत हो। लेकिन एगो बात ध्यान में रखू, हमर बेटा सरकारी नौकरी वाला बा। एगो कहानी तो सुनले होखम, कछुआ आ खरगोश वाला। कछुआ बा गते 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 चलते चलते घपाक सिन अपना मंजिल तक पहुंच जाला। आ खरगोश बा बौआते रह जाला। अगर यहू बात से रउआ कुछ सीख मिलल होई तो आगे जे कहे के बा से कहू। अरे में कहे के का बात बा, तनी लइकावा के बुला देती तो हमनी के तनी देख लेती। अच्छा ठीक बा, बुला देवा तानी। बहादुर, अरे सब लोग के प्रणाम करा। खुश रह। ये हमार लड़का बारन, जे पूछे के बाद से पूछू। बउआ नाम कथी हो तोहर? कथी? हम बहादुर बहादुर कहले नामे का खूबसूरता रखले बानी। बउआ घर कहाँ हो तोहर? इहे ना गाँव इहे ना जिला इहे ना। ए महाराज, रउआ लइका के तो यो मालूम नहीं कि ओकर घर कहाँ बा, कहाँ रहले, खाली ये कहले बा। ए महाराज, सब यही के बात वही से ये करता। ई रउआ भूल गए का कि लड़का के सरकारी नौकरी बा। सुनी ना, हम ई लइका पर 4 चक्का ना दे, हम 5 लाख रुपया एगो मोटरसाइकिल दे सकीले। अगर करे के बता करू ना तो हमनी के जाता नहीं। ए महाराज, ऐसे कैसे चल जाए? आहे कि हमार लड़का सरकारी नौकरी वाला बा। रउआ जे देवे के होई से दे। हम हमार लड़का तो जहिया चाहिए तो 4 चक्का किन के घर में लगा दी। का कहता रही? हम का कही, लड़के के सरकारी नौकरी बढ़ले बा, आँख मुन के करब बिया। ठीक बात बा, तो काम करू, रउआ हमरा के यहाँ आओ, लड़की के देख ले हम आ वही लगे छेक दे हम। एक नंबर बात रहल। तो ठीक बात, चलो तनी। नाश्ता पानी होको पहले। अच्छा, नाश्ता पानी होत रही, चलो करू। तनी। वाह बाहर अगुवाई आ बाहर सरकारी नौकरी, माने हमर घर कोठी छोड़ के आ यहाँ खुटपैरिया घर में लोगिन बैठ के बड़ी कचरी खाता नहीं। ए साला तोरा घरे हम रहे ना आईनी। हाँ तोरा से निमन हम घर बनौले बानी, बुझलिस? खाली हमरा मन में जमन दुख बानू तनी लोग के सुनावे आईनी। हाँ बियाह तो तोरे होई, काहे कि तोहर सरकारी नौकरी न बा, हम तो प्राइवेट नौकरी वाला बानी। आय बताव, हमर 2 तला घर बा तो हमरा घरे ई लोग बेटी बहन के बियाह ना करी, आ तोहर घर अभी लिंटरे भेल बा, ऊपर छजी नहीं खे, तो तोरा घरे अपन बेटी बहन के बियाह करी। काहे? काहे कि तोहर सरकारी नौकरी बा। हमरा लगे 4 चक्का बा आ मोटरसाइकिल बा, तबो ई लोग अपन बेटी बहन के बियाह हमरा से ना करी। आ तोरा लगे खाली टूटल साइकिल बा, तबो तोरा से बियाह लोग करी। काहे? काहे कि तोहर सरकारी नौकरी बा। हम 1.5-2 लाख रुपया के महीना कमाइले, तबो ई लोग हमरा से अपन बेटी बहन के बियाह ना करी। आ तू 8,000 के महीना कमालिस, तबो ई लोग तोरे से अपन बेटी बहन के बियाह करी। काहे? काहे कि तोहर सरकारी नौकरी बा। आ जगह जमीन के तो बातें छोड़ दे, अब शरीर के बनावट पर आजो। हमर ओठ बरोबर बा तो हमरा से अपन बेटी बहन के लोग बियाह ना करी, आ तोहर ओठ बीच में से कटल बा तबो लोग तोरे से अपन बेटी बहन के बियाह करी। काहे? काहे कि तोहर सरकारी नौकरी बा। और सुन, हमर आवाज फ्रेश निकलेला, साफ सुथरा बोलीले, तो हमरा से अपन बेटी बहन के लोग बियाह ना करी। तू बियाह के बोलली तो ओने लोग बियाह करी। काहे? काहे कि सरकारी नौकरी बा। जा अगुआ सारा लोग लाज शरम ना कर। कहा 8,000 कहा 2.5 लाख, कहा 2 तला घर आई, कहा आसमान खुला, आ तब बेटी बहन के यहाँ बियाह करत तारा। आ ऊपर तो सराऊ हम तो दहेजो ना मांगनी हो, फ्री में बियाह करला तैयार बानी, तब तो इनके गार फाट गेल। आ होई सारा बा 5 लाख रुपया एगो मोटरसाइकिल मांगता, तो एकरा से बियाह करबो लोग बेटी के। काहे? काहे कि एकर सरकारी नौकरी बा। तो टेला लोगिन सरकारी नौकरी देख के अपन बेटी बहन के बियाह कर जा। आ जब लड़की के लड़का बाद में पसंद ना आई आ नैहर में जाके बैठ के रोई, तब तो निके बुझाई कि केकरा से बियाह करला। ए साले दूर पर तो भगाओ तरा, जो ये साले काट के डरा में भरी न तो ये बुझाई साले। साले भागो तारो,
धो के साले अभी कांडे लागन तोरा के साले भड़काऊ भाषण देवता। ठीक बा हमनी के चलो तानी। अरे महाराज ऐसे कैसे? ठीक बा अभी जाऊ, हम सोमवार के दिन छेका लेके आवत। ना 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 अभी रुक जाओ, हमनी के विचार करके बताएं। अरे महाराज विचार का करे के बा? सुनी ना 1 लाख रुपया कम कर ना दे। रह दी। सुनी 2 लाख रुपया कम कर देबो। अभी रुक जाओ 3 लाख। सुनी ना 5 लाख रुपया कम कर देबो। ना रह दी, हमनी के विचार करके बताएं, अभी रुक ना जाओ। 1 लाख रुपया हमर बेटा, 1 लाख हम दे। ठीक बा हम विचार करके बताएं अभी। क्या विचार करके बता? सुनी ना बाबू, इस तरह पटीदार का नहीं के छोड़ेगा। सब बड़ा के खोर में आग लगावल जाओ।